चितावर में वो चिरई बोले, चितावर में वो चिरई बोले, मन के कल्पना ना नहीं खोले। हाय, मैं थक गया हूँ, अब मैं नहीं चला सकूँ, अब मैं पूरा थक गया हूँ। इतना गर्मी, पैडल आट आट के मोर हालत खराब हो गई। वाह रे लाल, जब साइकिल नहीं चला सकस तो मोटरसाइकिल काबर नहीं ले लेवस? मोटरसाइकिल के पेट्रोल के पैसा का तोर बाप दिही? ए, ते मोर बाप में झन जा, नहीं तो ठीक नहीं होही तोर। पेट्रोल 110 रुपया लीटर हवय, कितना महंगा हवय सोच तो। इतना पैसा में तो गरीब आदमी के दू टाइम के खाना आ जाथे। तो साइकिल घलो तो नहीं चला सकत हस, अब कैसे जाबो घर? अब तैं चला, मैं पाछू बैठूं। तोर दिमाग खराब है का? मैं कैसे चलाऊं साइकिल? कैसे? तोर गोड़ हाथ नहीं है का? तैं इंसान नो हस का? तोला साइकिल चलाय नहीं आवे का? तोर रहिते, मोर पति के रहिते, मैं साइकिल काबर चलाहूं? अउ वो भी तोला बैठार के, गांव वाला मन का कही मोला? का कही? अरे कही कि देख तो फुलेश्वरी कतका पतिव्रता नारी हवय। वो जमाना म श्रवण कुमार रहिस हे, जेन अपन माता पिता ला अपन कंधा म बिठा के भ्रमण करावय, अउ एक ये देवी फुलेश्वरी हे, जेन अपन पति ला साइकिल म बिठा के मइके भ्रमण करावत हे। मोला कोई तारीफ नहीं चाहिए, त ऐ मेरी, मैं जात हूँ ऑटो म। फूल गे रे, फूल गे रे, फूल गे दीवाना मोर सेमर डूमर परसा के फूल, दीवाना मोर सेमर डूमर परसा के फूल। फूल गे रे, फूल गे रे, फूल गे दीवाना मोर सेमर डूमर परसा के फूल, दीवाना मोर सेमर डूमर परसा। ए, ऑटो एती आ, एती आ, रुक, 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 एती आ, ऑटो, ऑटो, रुक, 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 एती आ, एती आ, एती आ। रुक, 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 रुक। कहाँ जाना है? परसदा। 50 रुपए लगही। 50? 20 रुपए तो रहिस किराया। 20 रुपए रहिस हे, फिर जब ले पेट्रोल के रेट बाढ़े हे, मोरो रेट बाढ़ गे हे। पेट्रोल तो 10 रुपए बाढ़े हे, तैं सीधा 30 रुपए बढ़ा दे हस। त मोर खर्चा सिर्फ पेट्रोल के रेट म थोड़ी चलथे। मोर घर के राशन बाढ़ गे हे, मोर लइका मन के स्कूल के फीस बाढ़ गे हे, अउ तो अउ मोर घर के किराया घलो बाढ़े हे। अरे कहाँ जात हस ओ? अउ सुन तो ले, ट्रेन के टिकट बाढ़ गे हे, बस के टिकट बाढ़ गे हे, सुन तो ले। चल बैठ। हाँ, बिकट भूख लागत हे, जल्दी खाना बना। मोर माँ हा खाना खा के जाबे दमांद बाबू कहत रहिसे, त नहीं लगे माँ कहिके निकल गे हस। अउ कहाँ बनावंव मैं तुरंत खाना अभी तोर बर? तोर माँ ह रात के बसियाए साग ला खवात रहिसे, तेकर सेती मना करे हंव। मैं तो खाए हंव, नहीं बसियाए रहिसे। तुमन ला बसियाए खाए के आदत होही, तेकर सेती तोला पता नहीं चलिसे। अच्छा, त हमन ला बसियाए खाए के आदत हे, अउ तैं राजा भोज, तोला छप्पन भोग खाए के आदत हे, है ना? घर म कुछु साग भाजी नहीं है, पहली साग भाजी लेके आ, तब खाना बनही। 50 रुपया हे मात्र। 50 रुपया? अतना म कहाँ कुछु आही? अउ पैसा नहीं धरे हस का? कहाँ के रही, महंगाई बाढ़े हे, कमाई थोड़ी न बाढ़े हे। अउ सुन ना, जब फल्ली तेल 80 रुपया लीटर रहिसे, दाल ह 60 रुपया किलो रहिसे, पेट्रोल ह 70 रुपया लीटर रहिसे, तब मोर कमाई 350 रुपया रहिसे। अउ आज जब फल्ली तेल ह 200 रुपया ऊपर हवय, दाल ह 100 रुपया के ऊपर हवय, पेट्रोल ह 110 रुपया, 115 रुपया चलत हे, तभो ले मोर कमाई 350 रुपया ही हवय। जा यार, साग भाजी लेके आ, ज्यादा लेक्चर झन मार। आजकल जनता ला सच्चाई बताबे त लेक्चर लगथे। ये ले धर। ले आलू ले, ए प्याज वाले, पताल वाले पताल। भैया, हैं? आलू दे तो। कतना? एक। 1 किलो? नहीं। एक पाव? नहीं। त कतना? एक ठोक। एक ठोक आलू दे दे, एक ठोक पताल दे दे, अउ एक ठोक ये प्याज दे दे, अउ ये दू ठन मिर्चा दे दे, अउ ये एक डारा ना, एक डारा ये ऐसे धनिया दे दे। अउ सुन, तोर घर फल्ली तेल होही, तो एक आध ढक्कन उहू दे दे। आ गेस, ले आए साग भाजी। हाँ, चल जल्दी बना खाना, भूख लागत हे, ले। साग भाजी आय। एक ठो प्याज, एक ठो पताल, एक ठो आलू, दू ठो मिर्चा अउ एक डरा धनिया। हाँ, त जतना मोर जेब में ताकत रही, ओतके के सामान खरीदहूँ। अतका म का बनावे हा, बता मोला। का बनाओं? काम कर, आलू ल उबाल, मस्त मिर्चा अउ नमक वमक डाल के मस्त गुड़ वाला तहाँ चटनी बना। अतकेच म हो जाही हम दोनों झन ला? पूरा बात तो सुन ले। ये पताल ला भूंज, भूंजे के बाद मस्त सील लोढ़ा म ये मिर्चा ला डाल अउ धनिया ला डाल, नमक ला डाल के मस्त पीस वाला चटनी बना, मजा आ जाही साले ला। ये तो चल आज के जुगाड़ होगे, अउ कल का करबो? त कल से काम म नहीं जाहूँ का? अतना दिन ले तोर मइका म शादी मन म घूमत रहें त सब पैसा सिरा गे हे। कल से फेर काम म जाहूँ त पैसा वैसा आ जाही। अभी बना दे, अभी दोनों झन के हमर हो जाही एमा। कहाँ हो रे बगलू फुलेश्वरी? अरे कका फूफा, तुमन लइका पिचका मन के संग म? पा लागी गा। खुश रहा, खुश रहा। पा लागी। ये पूरा खानदान हमर घर कैसे पधारे हे? पूरा मंडली कहाँ घूमत हा गा तुमन गा? कहाँ घूमबो गा, तुहरे घर तो आए हन। हमन कहेन का हाल हे दुनों झिन के, चल देख के आ जाथन कहिके आए हन। अरे वाह, बने करे हे गा, हमर देखभाल तो तुही मन करथा। कै बजे हे वापसी? अउ कै बजे हे वापसी? कहाँ के वापसी? अभी एक आध हफ्ता रुकबो इहाँ। ले बने हे, बने हे, ले का होइस त।